अश्वरूढे रक्तवर्णे स्मितसौम्यमुखाम्बुजे राज्यस्त्री सर्वजन्तूनां वशीकरणनायिके वशीकरणकार्यार्थं पुरा देवेन निर्मितं तस्माद् वशीयवाराही सर्वान् मे वशमानया यथा राजमहाज्ञानं वस्त्रं धान्यं महावसु मह्यं ददाति वाराही यथा त्वं वशमानया अन्तर्वशिश्च मानसी व्यापारेषु शुभाशु च यथा मामेवं स्मरति तथा वश्यं वशं कुरु चामरं डोलिकां छत्रं राजचीनानि यच्छति अभीष्टं सम्प्रदो राज्यं यथा देवी वशं कुरु मन्मथा स्मरणाद् रामा रतिर्यातु मया सह स्त्रीरत्नेषु महत्प्रेमा तथा जनय कामदे मृगपक्षयादया सर्वे मां दृष्ट्वा प्रेममोहितः अङ्गुचट्टी मामेव तत्प्रसादादयां कुरु वशीकरणकार्यार्थं यत्र यत्र प्रयुञ्जति सन्मोहनार्थं वार्धित्वा तत्कार्यं तत्र कर्षय वशमस्थिति चैवत्र वश्यकार्येषु दृश्यते तथा मां कुरु वाराही वश्यकार्यप्रदर्शय वशीकरणबाणस्त्रं भक्त्या पदिन्निवारणं तस्माद् वशीयवाराही जगत्सर्वं वशं कुरु।